हाँ, ऐसे बोलो, हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, हमन हो गए एती बर रेडी और हमन जात हवन सगाई में, मतलब गाँव के सगाई में जात हवन संगवारी हो, दूसरा गाँव के नो हरे। और एती बर लल्ली जात हे, लल्ली में, और माँ मन ह ना चले गए हवे। और काखर सगाई और काखर घर हरे, तेला ना बताहूँ संगवारी हो। तो आप मन ह ना ब्लॉग में ना लास्ट तक जरूर बने रहू और वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में नए तो मोर चैनल सब्सक्राइब कर दो, वीडियो एकदम मजा आने वाला है। तो पूरा ब्लॉग में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, आज पूरी खबर छे, काहे कि मतलब पैसा धराए वाला है, तो दूसरे घर आहे ना, अभी हमन ह नाश्ता पानी हो गया, अब ओकर पैसा धराही तेला दिखाओ अब। संगवारी हो, अतना झन लड़की मन ना देखे बर आए हे, अउ ये भौजी काय खात हे, अमोल देखत तो ओती बर लुका गे, एती देख न वो। अउ इतनी नाश्ता खात हे, नाश्ता वास्ता खात नहीं संगवारी हो। अब बरतिया मन बर थोड़ा जगह बनात हन हमन ह। जय जोहार बोल दे। अउ बोल दे ना। ले बोल। जय जोहार, बकायदा हाथ ला जोड़ के एकदम। हाँ, तो दे, जय जोहार बोल लाडो, कैसे बोलते? हाँ? लाडो। खवई मुँह, खवई मुँह। लाडो नाश्ता पानी। कोन गाँव के हरस कवि? कोन गाँव के? अउ तोर मम्मी का नाम हे? हाँ, जल्दी बता। अउ तोर पापा के? दोनों। अउ तोर बहिनी का नाम हे? बहिनी के जानथे। पूर्वांशी। अउ इहाँ काय करे बर आहस? लाडो बता। मौसी घर आ हूँ, सगाई देखे बर आ। ए लाडो। एकर आवाज नहीं ओकर तो आवाज कहीं नहीं सुना। लाडो बोल, लाडो पूरा बता। ये ज्यादा बोलते हैं ना वो। अरे, ये नागिन डांस में डांस करूँगा। संगवारी हो, हमन आहन, मतलब, एकर पैसा धरात ना, तो एकरे पैसा धरात में आहन, मतलब, ननद हरे मोर, भूरी, कका बेटी, एकरे सगाई भी ना, जाही संगवारी, पैसा धराई तो निकली अभी। तो भूरी बोल कुछ। ये बोले फोटो के कैसे काढ़ो? बाकी पब्लिक मन अब है, दिखा कौन गाँव हरे बता? मुरई। ऐ, मुरई हरे। सब्जी वाला मुरई। देखो ना, तुरंत देखो, मेरा चाहिए करके छोड़ दिया कि सही। खुद में जाके और कुछ, और विद्या, बता ना, इतनी आगे कुछ बताना चाहता थे, कहाँ जाता तू? एक ओकर मम्मी हरे, एक ओकर मौसी हरे। मामा के लड़की हरे। कहाँ? मोर दीदी बड़े। ये दे। मोबाइल में। हाँ, ये तो बुआ के लड़की हरे। अब ये हरे, अब पीछे में मेकअप करे हे अब। अरे, इधर आओ, एक बड़े वाली बहनी है। ये हरे भाई, हमार बड़े वाला बहनी भूरी के, एकदम अच्छा, संस्कार नहीं कर, संस्कारी। ले, आप तीनों बहनी हो। ले। ये दे, तीनों बहिनी के शादी हो जाही, तहन काकी ले अकेल्ला बूता करे लगही संगवारी हो। तेकर ले बढ़िया लक्की बर घलो बहू खोज देतिस। नहीं, कमेंट करके बताओ। कमेंट करके बताओ, लक्की बर कोई बहू मिलत होही ता। लक्की फोटो बाद में मिल जाही तुमन ला। कमेंट करो तो फोटो भी हाँ, हो जाही। पहले लड़की ढूंढ के बताओ। ले रे भाई। आगू से ले आई तेरे को। ये बात, ताली लगा दो। तो संगवारी हो, इती बर देखो पूरा फोटो शूट चलत हे। इती बर ना लाइन भी गोल हो गए हे, पूरा अंधेला अंधेला में पूरा लाइट के जुगाड़ करे रहिस हे, लाइट के जुगाड़ करे रहिस हे। और इती बर देखो पूरा अंधेला अंधेला आए हे। ओए हेलो, देख, हाय कर। इती बर सब झन बैठे हे। और इती बर दूल्हा, दूल्हे राजा भैया रे, हमन भैया मानबो एला, ननद घर के हरे तो। कहाँ चलिस भूरी हा? लाइन गोल हो गे संगवारी हो, तो अंधेला अंधेला आवत होही। देखो ये दे। कतर कतर अब इती बर मैं हूँ। लल्ली, मैं कैसे आते देखना। इती बर देख। अंधेला अंधेला। अब इती बर सही आती हूँ। हाँ। संगवारी हो, देखो, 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 देखो। तो संगवारी हो, आज के लिए अतने तक, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में तो चैनल सब्सक्राइब कर दो। चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक बाय बाय। और मोर वीडियो लास्ट तक देखे तेकर लिए दिल से धन्यवाद। बाय बाय, राधे राधे।